ध्यान रहेला राउर। का भइल हो? हम तो लिस्ट बना के नु देले रहनी रउआ के कि पूजा के ई सामान लेके आवे के बा। रउआ आधा सामान लईनी, आधा भूल गईनी। अरे भाई का छूटल हा बतैबो करबू कि खाली हाला करके रखबू? कहत जा तनी फिर जाके लिया तनी। ली है सुनी बताओ तनी। लेके आइला फल फूल गइला मैंने चीज भूल। कहाँ ध्यान रहेला राउर? लेके आइला फल फूल गइला मैंने चीज भूल। काहे न लैला पिया ढकनी दिया हो, ढकनी दिया। याद आई कुछो? अरे भाई हम का बताएं, अब गढ़वा से छोटू भैया फोन कर दिले हाँ तो उनकरे से बतियावे के चक्कर में भुला गई कि का सामानमा लियावे के रहे। रउआ पूजा के टाइम में फोन सुझता। अरे भाई का करी तो इहो काम के फोन रहे, जरूरी रहे तो बतियावल जरूरी नु बा। अगर मान ला ना आज फोन उठाएं तो उनकर काम रुक जाई, फिर दिक्कत न होई। अब बतावा कहीं से जागरण के फोन आवता, भैया ही खातिर फोन कैले रहले कि जागरण गावे चले के बा। धनी हो खाना नाराज ठंडा रखा तुम मिजाज। का कहीं हम रउआ के कुछ समझ में नहीं क्या हुआ। धनी हो खाना नाराज ठंडा रखा तुम मिजाज। तन मन से तू करी ह पुजाई हो बबुआ के माई। तन मन से तू करी ह पुजाई हो बबुआ के माई। का कहीं राउर दिमाग के 5 सुपारी लईनी, लेकिन आई बताई हिरवा के तो पता होके के चाहिए कि बिना लवंग के छाक बिना माई तो माने ली नहीं। अच्छा सब देवी मैं भूल चुक माफ करी है, नाराज इतना मत होखा, तनी बात के समझा। काहे ना होगी जी? 5 सुपारी लईनी धूप अगरबत्तिया। लागत है कि राउर यादाश्त कमजोर हो गई बा। कैसे दिया ये लवंगिया के छकिया? कुछ बुझाते रहोगे के? अरे सब हमके बुझाता, मिस्टेक हो गई है। बोला आनदेव का घटल बाद तू लिखवाई। फिर से लेके दे रहुआ के? हाँ भूल चुक माफ सब करिए देवी माई। माई तो दयालु है ये बड़ी, तो माफ करिए दिए। जल्दी जाई झटपट लेके आई रटपट। हर सुनता नहीं हर बात के ना। हाँ हाँ जल्दी जाई झटपट लेके आई रटपट। सब दिन कुढ़ाई देला हमरो जिया हो मोरे पिया। ऐसे काहे बोला तारू हो? मत बोला। काहे ना लैला पिया ढकनी दिया हो, ढकनी दिया। पूजा के तैयारी करा, हम लेके आवतनी। कहीं हम रउआ के पहले दिन पूजाई में रउआ डिस्टर्ब करके रख देनी। कुछ समझ में नहीं आवत। का भइल हो? सुनी सुनावा। 9 दिन पूजे के बने धर्म से। संतोष कुमारा न चूकब करम से। लेकिन
रउआ के तो कुछ बुझेबे ना करेला। अब बोले के मौका तोहरा मिलल बा, अब तो भाई सुन ही के नु पड़ी। काहे तू गोसात इतना बाड़ू, का करी तो रउआ से काहे कइले बानी। धनिया हमसे नाराज काहे बाड़ू, नाराज वाला बातें नाराज ना होके। बाजी भगती के ताल गई है परदीप लाल, और उनका के फोन करके बुला ले। ठीक बा बोला ले। बाजी भगती के ताल गई है परदीप लाल, कल सके यारी यारी रोपब बिया हो मोरे पिया। काहे न लैला पिया ढकनी दिया हो ढकनी दिया। काहे न लैला पिया ढकनी दिया हो ढकनी दिया। काहे न लैला पिया ढकनी दिया हो ढकनी दिया। ल है झोरा धर। अगर आप चाहते हैं कुमार डिजिटल चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ बेल आइकन को दबाना ना भूलें।